जेको आहे सो सिर्फ़ मोटरसाइकिलूं ऐं ॿियूं तेज़ फटा चिंचू सीएनजी रिक्शा कारूं बसूं वॾियूं वॾियूं सवारियूं आहिनि जेके तमामु फास्ट हलंदियूं। इन्हनि सवारियुनि मां असांखे पंहिंजी जाइ ते नफ़ा आहिनि जो असां जल्दी पंहिंजे मंज़िल ते पहुचूं था, पर इन्हनि सवारियुनि मां कुझु नुक़सानात बि आहिनि। नुक़सानात कहिड़ा आहिनि जो असां तकड़ जे करे इलाही माण्हू हादसनि जो शिकार थियनि था। रोज़ानी माण्हुनि खे कंहिं न कंहिं मसइले में कंहिं न कंहिं हिसाब सां कंहिंखे मथे में धकु लॻी थो पवे, कंहिंखे टंग में धकु लॻी थो पवे। त इन्हनि सभिनी शयुनि जी वजह सिर्फ़ु हिकिड़ी आहे, तकड़ करणु। महिरबानी करे जॾहिं कंहिं बि तव्हां सवारीअ ते भले किराए जी सवारीअ ते तव्हां चढ़ो त उनखे तव्हां चई सघो था किरायो ॾियण वारा त बाबा तूं आराम सां हल। जॾहिं हेलमेट तव्हां वटि हुजे, हज़ारू हेलमेट हुजे न, तव्हां वटि जेकॾहिं हेलमेट हुजे त महिरबानी करे मोटरसाइकिल ते पोइ चढ़ो। मोटरसाइकिल वारा तव्हां ॾिसो था सॼो ॾींहुं तव्हांखे नज़र ईंदा, पर हेलमेट तव्हांखे उन्हनि खे नज़र कोन ईंदो। हालांकि बचाव जो असांजे बचाव जो हिकिड़ो ई तरीक़ो आहे हेलमेट पाइणु। सो महिरबानी करे हेलमेट जो भी इस्तेमाल करियो। ऐं उन खां पोइ अहिड़ा स्टाफ जॾहिं अचनि था त रोड ते ॿई पासा ॾिसी पोइ रोड ते चढ़ो। जल्दी खां पासो करियो। तव्हां ॿुधो हूंदो जीअं देरि तीअं ख़ैर, सुकून सां तव्हांजो पहुचणु लाज़मी आहे। जल्दी करण खां बहितर आहे त तव्हां आराम सां शाम जो घर पुॼो। ख़ासि करे मोबाइल फोन जेका आहे उनजो इस्तेमालु गाॾीअ ते चढ़ण वक़्तु कॾहिं बि न करियो। जेकॾहिं तव्हां कारुनि ऐं वॾियुनि गाॾियुनि ते चढ़ो था, वॾे सफ़र ते वञो था त सीट बेल्ट जो बि लाज़मी इस्तेमालु करियो। ऐं हिते जेके तमामु वॾियूं लॾियल गाॾियूं हूंदियूं आहिनि, बसूं ट्रकूं या ॿियूं जेके हेवी सवारियूं आहिनि, उन्हनि खां बि गुताइण खां पासो करियो, उन्हनि खां परे रहो। बल्कि छो त काफ़ी शहरनि में इहे गाॾियूं किरी बि पवंदियूं आहिनि। माण्हुनि जे मथां, होटल ते वेठल माण्हुनि जे मथां स्टाफ ते जेके रोड जे हदुनि में होटल आहिनि, खटूं ॿाहिरि पियल आहिनि, उन्हनि ते न वियो, उन्हनि खां अंदरि थी वियो ऐं उन खां पोइ कानून जी पासदारी कयो। जेको अचण जो रोड आहे उन तां घुताइणी वञण जी कोशिशि न कयो। जेकॾहिं तव्हां उन तां वञण जी कोशिशि कंदा त अॻिते ईंदड़ माण्हू मुंझी सघे थो, पोइ वरी कंहिं न कंहिं हादसे जो शिकार थी सघे थो। आख़िरी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जानवर बि तव्हां ॾिसंदा हूंदो ॿहिराड़ी जा इहे इलाइक़ा आहिनि, रोड ते अचानक अची वेंदा। जॾहिं जानवर रोड ते अचानक अची वञनि त तव्हां जेको पंहिंजी स्पीड ख़तमु करे छॾियो, छो त हू हैवान आहे, असां इंसान आहियूं। स्पीड तव्हां ख़तमु कयो। जॾहिं हू गुज़री वञे पोइ हुनजे पोयां गुज़रो। सभिनी खे इहा ॻाल्हि ॿुधाईंदा रहंदा आहिनि मोटरवे वारा असां त जानवर जेकॾहिं बि अॻियां न आहे गुज़रबो, उन्हनि जे पोयां गुज़रबो। अहिड़ी रीति ॿार जेके आहिनि, मासूम ॿार, उन्हनि खे बि सम्झ साञा कान हूंदी आहे। या फोड़ा बुज़ुर्ग जेके आहिनि उहे बि रोड क्रॉस करण महिल एतिरो जल्दी तिखो हली कोन सघंदा आहिनि, छो त हुनजी जवानी कान हूंदी आहे। त महिरबानी करे तव्हां पंहिंजो ख्यालु रखो, पंहिंजे समाज जो ख्यालु रखो। तव्हां ई असांजी ग़लतीअ जे करे अञा टियों माण्हू मुतासिर थींदो आहे, ख़ानदान मुतासिर थींदा आहिनि, फैमिलियूं मुतासिर थींदियूं आहिनि। हिकिड़ो घर जो अॻुवाण कॾहिं किथे को एक्सीडेंट थी पवंदो आहे, मथे में धकु लॻी पवंदो आहे, टंग कंहिंजी भॼी पवंदी आहे, 3-4 महीननि ताईं उहो कंहिं कम जो वीचारो कोन रहंदो आहे। पाण उनखे खाराइणो पवंदो आहे खीसे मां, उन जूं दवाऊं दारूं ॿियूं टियूं। अगरि घर जो सरबराह ईअं थी थो पवे त ॾिसो तव्हां अलाह असां लाइ केॾा मसइला ऐं मुश्किलात थियनि थियूं। सो तॾहिं ही मैसेज जेको आहे यूनाइटेड एनर्जी पाकिस्तान ऐं RDF पारां ॻोठ सिंध जे ॻोठनि, स्टाफनि, शहरनि, नंढनि वॾनि शहरनि जे पॉइंटुनि ते माण्हुनि ताईं पहुचायो पियो वञे। हिन मैसेज जो मक़सदु तव्हांजी हिफ़ाज़त आहे। हिन गाॾीअ में कुझु पोस्टर आवाज़ान तव्हां ॾिसी रहिया आहियो त आपकी लापरवाही दूसरों को खतरात में डाल सकती है। अपनी गाड़ी रफ्तार को काबू में रखें, आराम से हलो, सामान से लदी हुई गाड़ियों से फासला रखें, पैदल चलने वालों और साइकिल सवारों से होशियार रहें। असल में ये माण्हू उन्हनि खे घटि अंदाज़ो हूंदो आहे त रोड ते हलण जा प्रोटोकॉल कहिड़ा आहिनि। सो महिरबानी करे मुंहिंजो ही जेके ॿ टे ॻाल्हियूं हुयूं उन्हनि ते अमल कंदा। थी सघे थो तव्हां खां केरु पुछे त ॾींहुं छोकिरो हमरा बीठो उन छा पे चयो त उनखे बि तव्हांजो ॿुधाइणु फ़र्ज़ु आहे त ॿ टे ॻाल्हियूं उन अहम पे कयूं, यादि पे ॾियारी त ही हिकिड़ो पब्लिक मैसेज आहे। हिन मां असांखे न तव्हांखे फ़ाइदो थियणो आहे, तव्हांखे होशियारी वठाइणु आहे हिन मैसेज जो मक़सदु। तो जॾहिं बि निकिरो, भले तव्हां लोकल सवारीअ ते बि असां घर खां ॿाहिरि निकिरंदा आहियूं, सामान वठणु वेंदा आहियूं, त पंहिंजो इन तरीक़े सां असां एहतियात करे कुझु शयुनि खे इन्हनि ख़तरनि खे रिड्यूस करे सघूं था ऐं वधि खां वधि एक्सीडेंट खां बची सघूं था। तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां हिन हिकिड़े नंढड़े प्रोग्राम में शामिल थियो, असांखे टाइम ॾिनो, तव्हांजा लख कुर्ब ख़ैबर वासियुनि जा। महिरबानी। अल्लाह हाफ़िज़।
मैसेज ॿुधव, मैसेज ते अमल कयो, तकड़ न कयो, रोड क्रॉस करण में एहतियात कयो, हेलमेट ॿधो, मोटरसाइकिल ते चढ़ो ऐं भरियल गाॾियुनि खां एहतियात कयो, दूर रहो। इहो हिन कंपनीअ जो मैसेज हो जो तव्हांखे ॿुधायो।